ब्रेकिंग न्यूज़ अवांखे ॾियूं तहरीक इंसाफ तरफ़ां एस्टेब्लिशमेंट सां आला सतही राब्तनि जी तस्दीक कई वई आहे। आगाह कयूं पिया अहम ख़बर के हवाले सां बैरिस्टर गोहर जो चवणु आहे त आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर सां पेशावर में मुलाक़ात कई आहे। जेकॾहिं के ॻाल्हियूं शुरू थियूं आहिनि त सुठो सवण आहे। अहम ख़बर आहे अवां सां शेयर कयूं पिया। बैरिस्टर गोहर चयो आहे त एस्टेब्लिशमेंट के तहरीक इंसाफ सां ॻाल्हियूं करणु घुरिजनि। अली अमीन गंडापुर चयो आहे त आर्मी चीफ जी मूंसां मुलाक़ात में बैरिस्टर गोहर बि शिरकत कई। अली अमीन गंडापुर चयो त बैकडोर राब्तनि जी ज़रूरत नाहे, ॻाल्हियूं ओपन थी रहियूं आहिनि। जेकॾहिं ॻाल्हियुनि ते शक हुजे हा त शिरकत ई न करे हा। अहम ख़बर जे हवाले सां अवां खे आगाह कयूं पिया। अपडेट कंदा हलूं त तहरीक इंसाफ तरफ़ां एस्टेब्लिशमेंट सां आला सतही राब्तनि जी तस्दीक कई वई आहे। बैरिस्टर गोहर जो चवणु आहे त आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर सां पेशावर में मुलाक़ात कई आहे। जेकॾहिं के ॻाल्हियूं शुरू थियूं आहिनि त सुठो सवण आहे। बैरिस्टर गोहर चयो त एस्टेब्लिशमेंट के तहरीक इंसाफ सां ॻाल्हियूं करणु घुरिजनि। अली अमीन गंडापुर चयो त आर्मी चीफ जी मूंसां मुलाक़ात में बैरिस्टर गोहर बि शिरकत कई। अली अमीन गंडापुर चयो त बैकडोर राब्तनि जी ज़रूरत नाहे, ॻाल्हियूं ओपन थी रहियूं आहिनि। जेकॾहिं ॻाल्हियुनि ते शक हुजे हा त शिरकत ई न करे हा।